हनुमान जी दी कथा होआ दी ऐ। हनुमान जी गी दक्ष सेवादार आखदे। दक्ष सेवादार कोई लक्खें च इक होंदा, लक्खें च। और जेह्ड़ा दक्ष सेवादार होंदा, ओह्दा नां दुनिया दे विच चलदा, क्योंकि बड़ा बुद्धिमान सेवादार होंदा। हनुमान दी इक लीला ऐ कि इक बारी हनुमान ओह् कर्म करदे हे जेह्ड़ा अपने स्वामी गी शैल लगदा, जेह्ड़ा राम जी गी शैल लगदा। हनुमान ने सारे जीवन विच कर्म गै ओह् कीता जेह्ड़ा प्रभु गी शैल लगदा। इसी दक्ष सेवादार ऐ। करना भी इ'यै चाहिदा महाराज जी। बाकी ते इ'यां पैंडा बधाने आह्ली गल्ल ऐ, जिन्ना मर्जी बधाई लैओ। अगर तुसें पैंडे गी साट करना ते फिर मते चक्करें च पौने दी लोड़ नेईं ऐ। हनुमान इक बारी आए ते दिक्खेआ ते माता सीता अपनी मांग दे विच संदूर पा दी। सुनेओ, हनुमान जी आए, पुच्छन लगे, "माता, एह् तुस केह् करा दे?" माता सीता ने आखेआ कि "मैं मांग च संदूर पा दी।" क्या जेह्ड़े शिव जी दे अवतार न, उ'नेंगी पता नेईं गेआ? उ'नेंगी सब पता। हनुमान ने पुच्छेआ, "माता, एह्दे कन्नै केह् होंदा?" माता सीता ने आखेआ कि "एह्दे कन्नै मेरे स्वामी दी उम्र लंबी होंदी, मेरे राम दी उम्र लंबी होंदी, मेरे राम खुश होंदे।" आखला, "मां, सच्च?" आख लगी, "सच्च।" जे संदूर मासा हारा पाने कन्नै मेरे राम दी उम्र लंबी होई जाए, मेरे स्वामी दी उम्र लंबी होई जाए, मेरा स्वामी खुश होई जाए, ते मां, फिर मी मासा हारा संदूर निं पांग, मी पूरे शरीर उप्पर संदूर मल लैंग। दिक्खो महाराज, अपनी परवाह नहीं, अपनी बेइज्जती दी परवाह नहीं है, अपनी इज्जत दी परवाह नहीं है। परवाह कि मेरा प्रभु कि'यां खुश हो, मेरा स्वामी कि'यां खुश हो। महाराज जी, एह्कड़ी लाइन फड़ी लैओ हनुमान आह्ली, जे परमात्मा गी खुश करना ऐ। सच्च में आखा, मैं इ'यै सोच करदा रौह्ना, विचारदा रौह्ना कि कु'न कु'न, कि'यां कि'यां रब पाया। मैं जिसलै बेह्ला होन्ना ना, मिगी तुस सुत्ते दे निं समझा करो कि सुत्ते दा होंदा, मैं सुत्ते दा निं होंदा। मेरा सिर्फ कुसै कन्नै गल्ल करने गी दिल निं करदा, बस अक्खां बंद करियै सोचदा रौह्ना कि हनुमान उप्पर कि'यां भगवान खुश होए हे, प्रहलाद उप्पर कि'यां भगवान खुश होए हे, ध्रुव ने केह्ड़ा कर्म कीता हा, भगवान खुश होए हे, भिल्लनी ने केह्ड़ा कर्म कीता हा, राम खुश होए हे। बस एह् तुपदा रौह्ना होन्ना मैं, अक्खां बंद करियै। मैं इस सिमरन गी करदा रौह्ना। एह् माला फेरने कोलू लक्ख गुणा अच्छा ऐ। माला फेरने आह्ले दा ख्याल होई सकदा अग्गें पिच्छें चली जाए, पर जेह्ड़ा ओह्दे ख्यालें च डुब्बे दा रौंह्दा ना, सिमरन कुसी आखदे न, याद करना। बस में इस ख्याल च डुब्बे दा रौह्ना होन्ना कि जिनें लोकें प्रभु पाए दा, उ'नें कि'यां पाए दा ऐ, में बी ओह्कड़ा रस्ता फड़ी लैं। कैह्ली देर ला? जद ओह्कड़ा रस्ता आसान ऐ ते अस दूए रस्ते पर की जाचै? में दस्सेआ हा कल बी तुसें कि 9 दिन साढ़ी झोली बिच भगवान ने पाए न। खैर, एह् मेरे प्रभु ने, मेरे भगवान ने, नारायण ने साढ़ी झोली बिच खैर पाई ऐ, कृपा कीती ऐ। कैह्दी? सत्संग दी, अच्छे कर्म दी, पूजा पाठ दी। हे भगवान, तेरा कि'यां धन्यवाद करचै, तेरा कि'यां शुक्रिया करचै कि तेरी इन्नी कृपा साढ़े उप्पर। इस सड़दी दुनिया दे विच कलयुग घोर चला दा ऐ, लेकिन तू फिर भी साढ़े पर कृपा करियै 9 दिन दित्ते न अपने चरणें च बौह्ने। दित्ते न? कृपा नहीं है ओह्दी, अस कृपा नहीं समझे। अज्ज दे युग विच बंदे कोल 1 सैकंड टाइम नहीं, जिसी पुच्छो आखदा मरने दा टाइम है, आखदा नहीं? ते सानू दिक्खो भगवान ने किन्ना शैल टाइम दित्ते दा ऐ अपना नांऽ जपाने लेई, अपनी पूजा करने लेई, सत्संग सुनने लेई, सत्संग करने लेई। फिर अस अजे भी नहीं आखचै कि तेरी कृपा साढ़े पर नहीं। होर महाराज कि'यां कृपा होनी ऐ, मिगी ते समझ नहीं औंदी। होर केह्ड़ी कृपा अस तुप्पा दे आं? इ'यै कृपा ओह्दी। एह् बड़ी ज्यादा ओह्दी कृपा साढ़े पर महाराज, बड़ी ज्यादा। शुक्र है तेरा प्रभु, तेरा सौ-सौ बारी, लक्ख-लक्ख बारी धन्यवाद है। बस ऐसे गै दिन दिंदा रवेआं कि तेरे नां विच घड़ियां लग्गन ते जीवन बीती जाए। एह्दे कोलू अच्छा जीवन कोह्दा होई सकदा महाराज? ऐसा जीवन गै प्रहलाद ध्रुव दा हा, ऐसा जीवन गै मीरा दा हा। है नहीं है? तुस भी सुनदे हो केई बारी। बैठी संतों के संग, रंगी मोहन के रंग, मीरा गोविंद गोपाल गाने लगी। संतें च बेहियै सत्संग करदी ही, इ'यै कृपा हा भगवान दी। ते अस भी करा दे आं, इ'यै कृपा भगवान दी साढ़े पर भी ऐ। अस की नहीं आखदे साढ़े पर ऐ? एह् इक अपना नाम जपाने लेई उ'नें सानू मौका दित्ता ऐ, सेवा करने दा मौका दित्ता ऐ, बस ऐसी कृपा रक्खे भगवान। तो मैं गल्ल करा दा हा कि मैं बस इस ख्यालें च डुब्बे दा रौह्ना होन्ना 24 घैंटे। मते लोक आखदे, "तुस चुप रौंह्दे ओ, बोलदे नेईं।" क्योंकि में बोलना ते ओह्दे कन्नै ऐ जेह्ड़ा रब्ब दी गल्ल करे। जेह्ड़ा रब्ब दी गल्ल गै निं करदा, ओह्दे कन्नै बोलने दा फायदा केह् ऐ? कोई फायदा ऐ ओह्दे कन्नै बोलने दा? बुल्ले शाह ने आखे दा ना, "होर ना सब गल्लड़ियां, बाकी ते सब गल्लड़ियां न, बेकार गल्लां जिन्नियां मर्जी बधाई लैओ, ऐवें गल्लें गल्लें च कुसा दी निंदेआ होई जाग, ऐवें गल्लें गल्लें च कुसा दी चुगली होई जाग।" ते गल्ल केह्ड़ी ऐ? इक भगवान दी। जां ते कोई भगवान दी गल्ल करे ते फिर बंदा अग्गों अंगूरा भरे कुसा दा। ते जे गल्लड़ियां करनियां न ते फिर चुप करियै कि अक्खां बंद करियै ते सेई रवो, खरी गल्ल ऐ, भगवान दा चिंतन करदे रवो। तो मैं राती सोच करा दा हा, विचारा दा हा, बड़ा मजा आंदा, इ'यां बड़ा स्वाद जेहा आंदा कि अज्ज हनुमान दी सोचचै कि हनुमान ने केह् कुछ कीता होग जेह्दे उप्पर राम दी इन्नी किरपा ऐ। बस ओह् अंदरा गै विचार औंदे गे कि हनुमान गी तुसें दिक्खेआ होना, में हनुमान दे बारे च गै राती सोचदा रेहा ते ओह् अंदरा गै ज्ञान औंदा गेआ। पढ़ेआ निं ऐ में कुतै, पढ़ेआ निं, अंदरा गै ज्ञान औंदा गेआ कि हनुमान इन्ना विद्वान हा, पर कदें बी तुसें दिक्खेआ निं अग्गें होइयै निं बोलेआ, पिच्छें रौंह्दा रेहा। जे समुंदर टप्पने दी बारी ही ते पता हा में टप्पी जन्ना, पर कदें निं बोलेआ कि में टप्पन, पिच्छे रेहा। पर जिस चीज दी जरूरत है, ओह् न कीता। इसी दक्ष सेवादार। मौके दा जेह्ड़ा बंदा फायदा लै, मौके दा फायदा एह् ऐ कि में सना दा हा, जरूरत दे मौके पर जेह्ड़ा कर्म करना, ओह् कर्म बड़ी जल्दी ईश्वर कन्नै मिलांदा। दिक्खो, हनुमान जी ने आखेआ, "माता, जे इक चुंडी संदूर पाने कन्नै राम दी उम्र बधदी ऐ, जे इक चुंडी संदूर पाने कन्नै मेरा राम खुश होंदा ऐ, ते मां, एह् हनुमान राम गी खुश करने लेई ते एह्दा जन्म ऐ। हनुमान दा जन्म गै इस लेई होए दा कि मेरा प्रभु खुश र'वै।" तो महाराज जी, हनुमान ने केह् कीता? सीता ने ते इक चुंडी संदूर पाया, हनुमान ने सारे शरीर उप्पर संदूर मल लेआ, पूरा लाल होई गेआ हनुमान। पूरे शरीर उप्पर संदूर मलियै ना, ते राम दे सामने नच्चन लगी पेआ। राम दे सामने गेआ ते नच्चन लगी पेआ। राम गड़ाका मारियै हस्से। हनुमान गी कोल बुलाया, "हनुमान, एह् की कीता तूं? एह् कैह्ली कीता? एह् ऐसा कैह्ली बनेआ तूं?" हनुमान आखन लगे, "प्रभु, माता जानकी, माता सीता संदूर पा दी ही, ते में पुच्छेआ की पा दी? आखन लगी, मेरे प्रभु दी उम्र बधदी, मेरा प्रभु खुश होंदा। ते महाराज, में इस करियै सारे शरीर उप्पर संदूर मल लेआ कि मेरा प्रभु मेरे उप्पर भी खुश होई जाए, मेरा राम मेरे उप्पर भी खुश होई जाए, मेरे राम दी उम्र बड़ मती होई।" राम ने चुक्केआ ते हनुमान गी घोटियै गले लाया। राम ने चुक्केआ ते हनुमान गी घोटियै गले लाया। उन्नै आखेआ, "जा हनुमान, अज्ज दे बाद च मंगलवार दे दिन जेह्ड़ा तेरी मूर्ति गी संदूर मला करग ना, ओह् मिगी तेरे जैसा प्यारा होग।" और ओह्दे उप्पर मेरी फुल कृपा होआ करग। दिक्खो महाराज, इक कर्म कीता ते ओह् कर्म गै अमर होई, ओह् कर्म अमर होई। अज्ज धोड़ी लोक हनुमान गी संदूर मला दे, मलदे न। कैह्दे लेई मलदे? कि साढ़े उप्पर भी राम दी कृपा। हनुमान जी ने रावण गी आखेआ हा, "रावण, मेरे प्रभु दी मिगी आज्ञा नहीं ऐ, मेरे प्रभु दी मिगी आज्ञा नहीं ऐ। जे कदें मेरे प्रभु दी मिगी आज्ञा होंदी ना, ते अज्ज तेरी सारी लंका चुकदा ते समुंदर च डोबी ओड़दा मैं।" मेरे च इन्ना बल ऐ राम कृपा कन्नै, पर मेरे प्रभु ने मिगी इन्ना गै आखे दा कि तू सिर्फ खोज करियै आ, नेईं ते रावण, मेरे लेई कोई औखा कम्म नहीं ऐ। में लंका समेत तुसें समुंदर च डोबी ओड़दा सारें।" इन्नी पावर है हनुमान च। पर दिक्खो, राम दी आज्ञा दे विच बज्झे दा हा ओह्, राम दी आज्ञा दे बाहर नहीं गेआ। सब तो बड्डी सेवा जेह्ड़ी ऐ, ओह् आज्ञा, महाराज। आज्ञा जेह्ड़ी ऐ, सब तो बड्डी सेवा ऐ। एह् जेह्ड़ियां मेरियां गल्लां ना, एह् तौले मिलने आह्लियां न रब्ब कन्नै। एह् जल्दी मिलने आह्लियां रब्ब कन्नै रस्ते दस्सा ना। अपनी मन मत कन्नै अस जिन्ने मर्जी सैल कर्म करदे रौह्गे, कि कोई यकीन नहीं है कि असें मंजल मिली जाग, नहीं मिली सकदी। जिस पंडित लोचन ने धन्ने गी ठौकर दित्ता, पत्थर दित्ता नकली, नकली पत्थर दी पूजा करने आह्ले गी छेती रब्ब लब्भी गेआ, पर जेह्ड़ा असली ठौकरे दी पूजा करदा, उसी नहीं लब्भा। कारण ओह्दा केह् ऐ भाई? पंडित लोचन जेह्ड़ा सारी उम्र ठौकरें दी पूजा करदा हा, उसी नहीं लब्भा। लेकिन जेह्ड़ा उन्नै धन्ने गी पत्थर दित्ता, उसी जल्दी लब्भी गेआ। की लब्भी गेआ? कि धन्ने ने जो कुछ कीता, गुरु आज्ञा दे विच कीता। पंडित लोचन ने जो कुछ कीता, ओह् अपनी मन मत कन्नै कीता। जेह्ड़ा अस इ'यां मन मतें कन्नै कर्म करने आं, उं'दे च बड़ी देर लगदी ऐ भगवान गी मिलने गी, बड़ी देर। कोई चांस नहीं होंदे कि मिले। पर जेह्ड़ी अस गुरु दी मत कन्नै कर्म करचै, महाराज जी, पुट्ठा भी सिद्धा होई जंदा, पुट्ठा भी सिद्धा, पक्की गल्ल। एह् इक मसालां नहीं, लक्खां मसालां न साढ़े इतिहासें दे विच। दिक्खो, इक सूफी संत ने बड़ा शैल आखे दा ऐ कि मोती चोग जिन्हां दी बाहू, ओह् निं चुगदे दाने, जिन्हां ते नजर मुर्शिद दी होवे, ओह् कमले भी बनन स्याने। केह् आखे दा उन्नै? अज्ज धोड़ी जिसी भगवान मिलेआ ना, ओह् उसी गै मिलेआ ऐ, जेह्ड़ा इक लकीर दे विच रेहियै चलेआ। इ'यां मनमुख दुनिया चला दी, केईं कर्म कांडें च फसी गेदी, केईं पखंडें च फसी गेदी, फिर भी मन च शांति आंदी। जिस कर्म कन्नै थुआड़े मन गी शांति गै नेईं, समझी लैओ कि ओह् कर्म थुआड़ा ठीक नेईं होआ दा ऐ। एह् भी सोचा करो जेह्ड़ा कर्म तुसेंगी शांति आह्ले पासै नेईं लेआ दा, समझ लैओ, ओह् कर्म छोड़ो, उस कर्म गी क्यों करा दे? और जेह्ड़ा कर्म तुसेंगी शांति देआ दा ऐ, जेह्ड़ा कर्म तुसेंगी सुख देआ दा ऐ, समझ लैओ कि ओह् कर्म अच्छा ऐ। अपनी मन मत कन्नै करदे करदे थकी जंदा बंदा, लेकिन हासल कुछ नहीं होया, कुछ नहीं होया। एह् तजर्बे न सारे, एंड कक्ख नहीं बनेआ। पर जेह्ड़ा बंदा संतें महापुरुषें दी मत कन्नै चलेआ, थोड़ा जेहा भी करदा ते उसी शांति मिलदी ऐ, सुख मिलदा ऐ। एह् अपना तजर्बा ऐ महाराज। मीरा, संतां दे जूठे भांडे मांजदी। तुस इक गल्ल सोचो, मीरा गी केह् लोड़ पेई रविदास कोल जाने दी? क्या उस मौके पंडित नहीं हैन? उस मौके ब्राह्मण नहीं हैन? उस मौके कोई गुरुएं दी कमी ही? उस मौके कोई संतें दी कमी ही? इक राज घराने दी रानी, बड़े उच्चे खानदान दी, ओह् क्यों इक रविदास दे जाइयै जुत्तियां साफ करा दे न? सोच ते करो थोड़ी जेही। क्या उस मौके कोई गुरु घट्ट होङन? हर समें संतें दी कमी नहीं ऐ, हर समें विद्वानें दी कमी नहीं ऐ, हर समें कुसै बी चीज दी कमी नहीं ऐ। पर सच्च एह् ऐ, इंसान ओह् ऐ जित्थै जाइयै उसी मंजल मिले, जित्थै जाइयै ओह्दी हद्द मुक्की जाए, जित्थै जाइयै उसी शांति मिले, समझी लैना उत्थै परमात्मा, उत्थै परमात्मा। मीरा गी संत रविदास दे चरणें च जेह्ड़ी शांति मिली, जेह्ड़ा सुख मिलेआ, जेह्ड़ा आराम मिलेआ, खरे मीरा गी होर कुतै निं मिलेआ होवे, तां मीरा दा मन रविदास दे चरणें च लग्गी। नेईं ते राज घराने दी रानी ही मीरा। पर मीरा समझी गेई कि अज्ज जे मी लोक लालच पेई दी रौह्नी आं, जे अज्ज मी मान बड़ियाइयें च पेई दी रौह्नी आं, ते मेरा जन्म बर्बाद होना। तुस भी अपना जन्म बर्बाद नहीं करेओ। ये मान सम्मान बड़ियाइयां चार दिन न, ये औनियां न ते चली जानियां न, पर तुस भी अपना जन्म बर्बाद नहीं करेओ। जित्थों सच्चाई मिले, जित्थों शांति मिले, जित्थे सुख मिले, उत्थे सिर झुकाई ओड़ेओ। मीरा आंगर। सच्च में आखा, मेरियां गल्लां बड़ियां अच्छियां गल्लां न। एह् मेरियां गल्लां कोई कताबी गल्लां नहीं ऐ, एह् गल्लां मेरियां अंदर दियां न। मैं जो कुछ पाया ना, ओह् कुछ तुसें गी सना ना। जे ते तुसें गी एह् चीज लगदी ऐ कि मैं अच्छी लाइन उप्पर चला ना, मेरा जीवन ठीक ऐ, ते तुस भी फिर उस्सै केह्ड़ी लाइन उप्पर चलो जेह्ड़ी उप्पर मी चला ना। तुस कैह्ली अपने मन मत्तें कन्नै चलदे ओ, ऐवें पैंडा बधागे ओ। तुस भी पुच्छो महाराज, तुस कि'यां इत्थै पुज्जे, तुसें कि'यां एह् जगह प्राप्त होई? मीरा, संतां दे जूठे भांडे मांजदी, मीरा, संतां दे जूठे भांडे मांजदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। मीरा, साधां दे जूठे भांडे मांजदी। मीरा, संतां दे जूठे भांडे मांजदी। जय हो। गल पा लेआ। मीरा सागर भांडे मांजदी। मीरा।